चटनी। त मैं हा संगवारी हो काटत रहे हूँ, इला खुशी हा काट दे, दू टुकड़ा कर दे संगवारी, इतना बड़ दे, तो छोड़ के भगा दे संगवारी हो। हमर आमा अच्छा बड़े बड़े हवे, मतलब ए साल संगवारी हो बहुत कम फर रहिस आमा, तो अच्छा भोगा है। अउ एला ना मैं ना आठ पीस करत हूँ संगवारी हो, देखो ये आठ पीस करत हूँ मैं। अब ना ये छोटे छोटे हे, तो यहाँ बड़े बड़े मन ला ना, ये मन धो देथे संगवारी, खाए वाए नहीं। एकर ले बढ़िया वाला मैं हा इसे ना बड़े बड़े करत हूँ, आठ पीस करत संगवारी। संगवारी हो देखो, कम फरथे ना तो अच्छा भोगाथे आमा, ए साल बहुत कम फरे संगवारी हो, लगभग 250-300 निकलही, बहुत बड़े पेड़ हे तेकर हिसाब से। अउ तेकर सेती ना ए साल आमा के फर अच्छा भोगाए संगवारी हो। पूरा ला हमन ह कल टोरे रहे संगवारी हो, तो हमन जस्ट आमा टोर के आए हन अउ इतना करा पानी गिरिस हे, इतना करा पानी गिरिस हे, पूछ मत संगवारी हो। कम से कम नहीं, छोटे छोटे आमा हे, इतना एकर से ना, मतलब एकर आधा बराबर बड़े बड़े करा गिरिस हे संगवारी हो, इतना बड़े बड़े गिरिस करा, एकर से बड़े बड़े गिरिस हे, इतना करा, इतना करा गिरिस हे, टोरतेस ना, कोंटा कोंटा एकदम सकलाए संगवारी हो, जैसे आमा हे, कोंटा में इतने जगह नहीं ना, इसमें एकदम करा गिरिस हे। लेकिन हम लोग पहले तोड़ के आ गए हैं अउ नहीं परे, मतलब आमा करा नहीं परे संगवारी हो। निकाला जाए बेटी, हाँ, धोई ला। संगवारी हो, एकर हम बनाबो अचार, त आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहिए संगवारी हो। अउ एला पूरा काटना है अभी तो मोला, ये पूरा आमा काटना है इतना ना। अउ ये पीछे साइड में इतना था, वो गिरे वाले हरे संगवारी हो, तो ओला सब्जी बर करके सुखाना है, छील के, अउ एला कटिंग करना है। बिना मिर्ची का आमा के चटनी चप्पुर लगथे। हाँ, नहीं लगे। लॉलीपॉप खात हस, निकाल मुंह से। कैसे काय खात हस? लॉलीपॉप खात हस? वाह, कैसे घिसत हे। लॉलीपॉप के ब्रश घिसत ट्विंकल। दिन भर लॉलीपॉप खाथे। के ठन खा रहे ट्विंकल एक दिन में? वाह, कोन खाथे उसने? कोन घिसथे उसने? काली लानना है, छीट डाल ले, जीरा, मसाला एकर बर, मिर्चा, कलर मिर्चा लानना है एकर बर। कलर मिर्चा डाल। कलर मिर्चा। ते कहाँ गे रहिस? जीरा लानना है, सरसों लानना है, मेथी लानना है। रोवत रहिस का टिया? चटनी डला है। दू बाल्टी डालत हन संगवारी हो, अउ अतना हा हमर घर बर हरे, अउ अतने कन अउ डालबो टिया के मौसी घर बर। कैसे टिया? एक बाल्टी डालबो टिया के मौसी घर बर, न टिया? ये दोनों बाल्टी के चटनी हमर घर बर। एक बाल्टी बनही। हाँ, हाँ, पानी अइहा होही ना, ओकर बाद एक बाल्टी बनही। संगवारी हो, हमन नमक ला डाल के रखत हन, अउ एकर पानी ला काली निथारबो, तब मिलाबो मसाला। देख, पूरा आमा ल काटे हंव संगवारी हो, बहुत टाइम लगिस हे इतना काटत में। राखी कटोरी पूरा भर गया है चटनी का। मोर गिलास ला मैं देखो संगवारी हो, एक टप होइस हमर आमा के चटनी हे दे, अउ अतना पानी निकलिस पूरा टप के, हाँ दे पूरा पैक। दू बाल्टी रिहिस हे आमा, तेकर पूरा इतना निथारे हन त एला हमन रखे रहेन नमक डाल के, दिखाए हंव ना आप मन ला। अउ एमा ऐड करना है पूरा अचार मसाला, अउ पूरा एम जतना मसाला लग, एमे रख, एमे रख दे। खुशी के पुराना चटनी संगवारी हो। अब एमे ये बाल्टी खाली करना है, कैसे खुशी? हाँ, एमा डालना है खुशी बर मीठा चटनी। जल्दी छोटे डब्बा लाना। मीठा चटनी। एमा एक बाल्टी डालना है संगवारी हो खुशी बर मीठा चटनी। अउ एला हमन पूरा तीखा चटनी बनाबो अतना ला। एक नंबर चटनी हे संगवारी हो। ए ना नया आए रहिस ना, आमा ह शुरू शुरू में फरे रहिस हवे, तो नया चटनी डाले रहेन तेन हरे, अउ अतना चटनी बचे हे। एकर पैक डाले रहेन ना चित्रांशी, हमन पूरा फुल अतना खा डरे, इतना बचे हे। मसाला हो गे तैयार। तैयार। इतना संगवारी हो, एक पैकेट लाए रहेंव अचार मसाला। अउ ये दे कलर मिर्ची हरे, लाल लाल दिखत हे ना, अउ लहसुन अउ सरसों में, एमे मसाला में ना सब चीज मिले। देखो लौंग संगवारी हो, लौंग ये दे मसाला में सइको सइको लौंग डलाए हे। हमन अलग से सौंफ नहीं डालत हन संगवारी हो, एमा डलाए हे सौंफ वगैरह सब चीज दिखत हे आप मन। घर के मिर्चा हे ना, तेकर सेती छींक मारिस सब। वाह, का तुमा डालबे त उझलत नहीं बने ना, इम डालबे त बने बनथे। तेकर बाद डाल। टोरे हस ला सुबह टाइम आमा चटनी डालना हे करके। सुबह टोरे ना, शाम के करा गिरिस, सब बड़े बड़े करा, पूछ मत, पूरा आमा नाश हो गे। जे एक आमा कई टुकड़ा हो हे, भुइयां म करा गिरे हे। फाइनली हमर चटनी डला गे, अब खाना चटनी बासी।